लखनपुर के थाना क्षेत्र के अंतर्गत सिंगीटाना गांव के पास राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 130 में नियम विरुद्ध खड़े करे गे रॉन्ग साइड में जोन ट्रक ला खड़े करे गे रिहिस हे, ओखर खिलाफ पुलिस डहार ले कार्रवाई करे गे हे। लखनपुर पुलिस के कहना है कि अक्सर यहाँ दुर्घटना होत रथे और कोई भी बड़े मालवाहक ट्रक सड़क किनारे जब खड़े करे जाथे, तो ओमे न तो पीछे लाइट जलत रहे, न ही ट्रैफिक के नियम के पालन करे जाए। एखर सेती अभी तक के रोड में कतको घांव दुर्घटना में लोगन के जान जा चुके हे। यही बात ला देखत आज पुलिस डहार ले कार्रवाई करे गिस और चारों ट्रक के वाहन चालक मन ला ओमन के चालान के प्रति सौंप करके ओमन से जुर्माना वसूल करे गिस। अभी हाल ही में रजपुरी कला के पास खड़े ट्रक से टकरा करके बेलदगी और कोसंगा गांव में तीन झन के मौत हो गे रिहिस हे। यही घटना के बाद यातायात पुलिस डहार ले चारों ट्रक के खिलाफ कार्रवाई करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।